पीपल पार्टी की सिंध हुकूमत सूबे के वसाइल को दोनों हाथों से लूटने में मसरूफ अमल है। सूबाई वज़रा कभी येलो बस चलाने का ऐलान करते हैं तो कभी ग्रीन बस चलाने का शोशा छोड़ते हैं। अब कहा जा रहा है कि कराची में बिजली से चलने वाली बसें भी चलेंगी। कोई उनसे ये पूछे कि ये बसें क्या हवा में चलेंगी? पहले इन बसों को चलाने के लिए सड़कें तो ठीक करें। सूबाई हुकूमत डोमिसाइल के नाम पर पख्तूनों को तंग करना छोड़ दे। बसूरत दीगर एएनपी सूबे भर में इस मसले पर भरपूर एहतजाज करेगी। अफगानियों के नाम पर पैसा कमाया जा रहा है। 150 चेक पोस्टों के बाद कराची में लोगों को पकड़ पकड़ कर जेल में डाला जा रहा है। खुदारा, दोनों मुल्कों के दरमियान कोई तरीक़ाकार तय करके बेगुनाह लोगों की तजलील से बचाया जाए। अभी ये बोलता है मुराद अली शाह कि सिंध हमारा, बाकी बात करो। अब ये सिंध सेक्रेटेरिएट नहीं है, सिंधियों का सेक्रेटेरिएट है। पश्तो बोलने वाला, पंजाबी बोलने वाला, उर्दू बोलने वाला, सबसे बड़ा शहर उर्दू बोलने का, वो कहाँ जाएंगे? खैरपुर में जाके नौकरियां करेंगे। मैंने जब डीसी से बात की तो मेरी खातिर करके उसे एक डोमिसाइल तो दे दिया, लेकिन ऐसे हजारों केस है कि वो लोगों को डोमिसाइल ही नहीं दे रहे। सिंध सेक्रेटेरिएट हाणे सिंधियुनि जो सेक्रेटेरिएट थी वियो आहे। ॿियूं ॿोलियूं ॻाल्हाईंदड़ छा ख़ैरपुर में नौकिरी कंदा? एएनपी तरफ़ां ॿियनि सूबनि जे माण्हुनि खे डोमिसाइल न मिलण ख़िलाफ़ एहतजाज जो चिताउ। शाही सैयद सिंध सरकार ते तनक़ीद कंदे चयो आहे त मुतहिदा लंडन जे सरबराह जीअं मुराद अली शाह चवे थो, सिंध असांजी आहे, ॿियनि मामलनि ते ॻाल्हायो। जाली डोमिसाइल जे नाले ते पख्तूननि खे तंग करण जो सिलसिलो बंदि कयो वञे। हिकु डीसी मुंहिंजे चवण ते हिकु शागिर्द खे डोमिसाइल ठाहे ॾिनो, पर उहो मसइलो घणनि सां आहे।